इस कार्यक्रम के प्रायोजक हैं। अब पाएं दांतों की किसी भी समस्या का समाधान और उचित परामर्श और इलाज। प्रत्येक बुधवार शाम 5 से 7 बजे निःशुल्क परामर्श और निःशुल्क दवा। अपॉइंटमेंट के लिए दिए गए नंबर पे संपर्क करें। पता: Apollo hospital, Apollo city centre, Bilaspur. गर्मी के छुट्टी के बाद खोले गइस प्रदेश के जम्मो स्कूल। सरकारी स्कूल म प्रवेश उत्सव के संग स्कूल म छात्र मन ल तिलक लगा के करे गइस स्वागत। छात्र मन ल पाठ्य पुस्तक अउ गणवेश के करे गइस वितरण। पीईटी अउ पीपीएसटी के परिणाम जारी। पीईटी म बिलासपुर के पलक अग्रवाल अउ पीपीएसटी म रायपुर के कुलदीप साहू करिस टॉप। 22 मई के दू पाली म होए रहिस परीक्षा। मनेंद्रगढ़ भरतपुर विकासखंड के ग्राम चैती के ददरा टोला म घर के अंदर आकाशीय बिजली के चपेट म आए ले दू मासूम के मौत। 12 साल के लड़का अउ 5 साल के लड़की के होइस मौत। परिवार समेत गांव म छाइस मातम। घुर नक्सल प्रभावित आदिवासी बाहुल्य राजनांदगांव मानपुर वनांचल के शिक्षक शिक्षिका मन ला आपदा ले निपटे बर सिखाए गइस गुर। संकुल स्तरीय मुख्यमंत्री शाला सुरक्षा अउ व्यक्तित्व सुरक्षा योजना के तहत मास्टर ट्रेनर मन के जरिए करे गइस प्रशिक्षित। छत्तीसगढ़ म तेजी ले बाढ़त हे कोरोना संक्रमण के दायरा। बीते 24 घंटा म मिलिस 58 नवा मरीज। एकर संग प्रदेश म सक्रिय मरीज के संख्या बाढ़ के होइस 232। ये आंकड़ा ह स्वास्थ्य विभाग के बढ़ाइस चिंता। स्वास्थ्य मंत्री कहिस, कोरोना के चौथा लहर के खतरा टाले बर ज्यादा सावधानी बरते के हे जरूरत। एआईसीसी मुख्यालय म पुलिस कति ले लाठी चार्ज अउ सेंट्रल एजेंसी कति ले विपक्ष के नेता मन ला परेशान करे के विरोध म कांग्रेस के नेता मन धरना म बैठिन। राजभवन तक पैदल मार्च कर राष्ट्रपति के नाम सौंपही ज्ञापन। जशपुर के बगीचा थाना महादेव डांड़ म बीते रात प्लास्टिक दुकान म लगिस भीषण आगी। प्लास्टिक दुकान म आगी लगे ले लाखों के सामान, दुकान म रखाए बाइक जल के होइस खाक। मौका म पहुंचे पुलिस मामला के करत हे जांच। आगी लगे के कारण हे अज्ञात। रायपुर के तेलीबांधा थाना अंतर्गत आवास देवाय के नांव म ठगी करइया आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी के नांव बताए जावत हे श्यामू चेलक। ठग ह प्रधानमंत्री आवास योजना अउ बीएसयूपी योजना के तहत मकान देवाय के झांसा दे के करीब आधा दर्जन लोगन ले लगभग 5.5 लाख रुपया के करिस ठगी। अउ बालोद के डौंडी लोहारा टिकरापारा म आकाशीय बिजली के चपेट म आए ले पेड़ के नीचे खड़े 28 बकरी के एके संग हो गइस मौत। उहें बाल-बाल बांचिस चरवाहा। मौका म पहुंचे नगर पंचायत के जनप्रतिनिधि अउ पटवारी प्रकरण तैयार कर मालिक ल मुआवजा देवाय के दिए हे आश्वासन।